किनारे एंग्है जवान भाई बहिन बगारो, एन उर्मिन ती मुन्धे गा इन्ना एंगन अवसर चिअना गे अन्ती एन एंग्है विचार दिम निम्है मुन्धारे उइय्या ओंगोन। सबसे जिया ती एन कोर समिति ता ओर्मा भाई बहनारिन सबसे जिया ती धन्यवाद चिअदन। संगेम संगेम अक्कु एन अन्ती नम्है मुन्धारे कुछ विचार दिम उइय्या बेद्दन। इसन जुमरका अति सम्माननीय श्रद्धेय फादर रोशन, पॉल रोशन, और अन्ती जमा एंग्है नायक भाई, धर्म बहिनर और नीम ओर्मा जवान एंग्है भाई बहन बगारो। इन्ना अगर नाम उर्मी तरा एरदत होले ढेर अन्ती एन्ने एन्ने घटना मना लगी, एकदा अन्ती नमन ढेर ख़ने एलगेती चिई। इदा तो नाम संदेह नना हेलरदत, एल्चा हेलरदत कि नेला ता नम्है जिंदगी एकासे मनो। और अदिगे पुनः इन्ना ता मिस्सा बारी ता सुसमाचार अरा अन्ती पहला पाठ नमन दव कत्था निकिन तिंगिया कि नाम इजरोत, नाम सचेत मनोत और अन्ती विशेष रूपे ती अपन अधिकार गही कत्थन अख़ोत। याद रखी, एका समाज शिक्षित मनी, एका समाज सजग रई, एका समाज संगठित रई, आ समाज दिकिन आगे बढ़रई का परती उसकी का दव लेखा ओन्टा खुशहाल उज्जनन उज्जी। अगर नाम शिक्षित मल रओत, अगर नाम सजग मल रओत, अगर नाम संगठित मल रओत, नीकिम हूँ, एकअम बारी हूँ, नमन तिरखा नाबत रओर, नम्है अन्ती प्रताड़ना ननात रओर, और अन्ती कैनो किताती नमन सताबअत रओर। और अदिगे इन्ना विशेष रूपे ती जमा इवा भाई बहनर ती एन आग्रह नन्दन, नम्है शरीर नू जे ख़ेंस रई, गरम ख़ेंस रई, ताकत रई, आ ताकत गही, आ गरम ख़ेंस गही अन्ती नाम सही प्रयोग नन्दत नेकअन। और अदिगे कटिसन एन इन्ना ई बेड़ा नू विशेष रूपे ती नम्है मझी जे जे इन्ना तकलीफ रई, कठिनाई रई, चुनौती रई, आ मइय्याँ निम्है मुन्धारे विचार उइय्या बेद्दन। इदा ओन हफ्ता मुन्धे, ओन हफ्ता मुन्धे बिना बहार डिनिर ता ओर्मा भाई बहनर गे एक दिवसीय एन्नेम तीर्थ यात्रा रहचा और असन अन्ती अयंग मोनिका टोप्पो मुरुख दव कत्थन तिंगिया का तूड़िया। आद असन अक्कुन वर्तमान समय ता ढेर कत्थन चुनौतिन मुन्धारे उइय्या। इदा तो बहुत होले अक्कुन डिलिस्टिंग गही समस्या। घड़ी घड़ी आलर नम्है बिरुद्ध आवाज उठाबआ लगनर, ई कत्थन बअर की कि अक्कु ईसाई समुदाय जे हिके आदिवासी रीति रिवाज अम्बिया चिच्चा मोधरा केरा और अन्ती आद अक्कुन अलग जिंदगी उज्जा लगी। याद ननके शुरू नू भारत नू अन्ती ने आदिवासी कहलारओर का ने अनुसूचित जनजाति नू बरओर और जनजातिर गही पहचान गे, जनजातिर गही पहचान गे ओन्टा समिति गही गठन मंजा। और ई समिति गही नामे रहचा लुकुर समिति। एन्दरा समिति रहचा? लुकुर समिति। और ई समिति गही गठन 1965 नू मंजकी रहचा और ईर गही काम रहचा जे भी आदिवासी समुदाय, जनजाति समुदाय रई, आर मझी नू काना और खोज पड़ताल नन्ना कि नेकन अन्ती जनजाति समुदाय नू, आदिवासी समुदाय नू, एसटी नू उइना रई। अदिगे युवा भाई बहन बगारो, इन्ना कत्थन बुझुरके कि ई समिति एन्दरा एन्दरा मापदंड चिचकी रई, एकदा अन्ती इन्ना नमा ओर्मत गे आदिवासी मन्ना गही अधिकार चिई, आदिवासी मन्ना गही पहचान चिई, आदिवासी मन्ना गही ओन्टा रीति रसम अदिन तिंगी। नाम ज्ञान गही कमी ही कारने अन्ती बाइक तिस्का पोलदत, खोला पोलदत, उत्तर चिआ पोलदत। अज्ञानता के कारण कई बार हमारे मुंह बंद हो जाते हैं। अज्ञानता के कारण हम मूक दर्शक बन करके रह जाते हैं। हम लोगों को सवाल का जवाब नहीं दे पाते हैं। इन्ना जरूरत रई नाम नम्है अधिकार गही कत्थन अख़दत नेकन और अदिगे लुगुर समिति जे नमा गे अन्ती कत्थन आनी अदिन निम्है मुन्धारे पाँच कत्था रई, पाँच ठो बिंदु रई, एन स्पष्ट रूपे ती उइय्या बेद्दन। याद ननके लुगुर समिति स्पष्ट आनकी रई। इदा आदिवासिर गही का जनजाति समूह गही पहचान ओन्टा मनी और आदि के आदिम लक्षण। प्रिमिटिव ट्रेट्स, आदिम लक्षण। एन्देर इन्ना नम्है समुदाय सामाजिक और तकनीकी ज्ञान ती अक्कु गूटी गेच्छा रई। सामाजिक और तकनीकी दृष्टिकोण ती अक्कु गूटी बहुत होले नम्है ढेर कोहाँ समुदाय अन्ती गेच्छा रई, पिछड़ा रई। इदी संगेम लुगुर समिति स्पष्ट तेंगी भौगोलिक पृथकता, भौगोलिक पृथकता। नम्है आलर जल, जंगल, जमीन संगे जोरकर रअनर और अन्ती गेच्छा गेच्छा परता मझी नू हूँ रअनर। और इन्ना गूटी परिस्थिति रई, एकदा जेकिन ती फिर से निश्चित ननी कि नाम आदिवासी तेलदत। इदी संगेम और ओन्टा कोहाँ कत्थन लुगुर समिति तिंगी और आदि के सांस्कृतिक विशिष्टता, सांस्कृतिक विशिष्टता और इन्नु बरई विशिष्ट संस्कृति, परंपराएं, भाषा, रीति रिवाज और धार्मिक विश्वास। एन ई बिंदु नू विशेष रूपे ती निम्है समय होआ बेद्दन। इन्ना एन्देर नाम इवा भाई बहनर नम्है संस्कृतिन बरकरार उइय्या गे उंकर रअदत, एकदा जे कि नम्है पहचान हिकी। इन्ना नम्है खोड़हा ता भाई बहनर किन नम्है मइय्याँ सवाल उठाबआ लगनर कि इबड़र अन्ती संस्कृतिन मोदरर केरर, परब त्योहार अदिन मोदरर केरर, का अन्ती जे भी नेग रई अदिन मोदरर केरर। एन्देर नाम इन्ना नम्है संस्कृतिन बरकरार उइका रअदत। और ई संस्कृति नू बहुत होले नम्है जे संस्कृति रई, वातावरण ही आधार ती, खेती बारी ही आधार ती, मौसम ही आधार ती अन्ती आगे बढ़ रई। उर्मी परब गे, उर्मी वातावरण गे बहुत का उर्मी रीति रसम गे ही अलग अलग डंडी रई, अलग अलग परब रई। इन्ना दुलारे भाई बहन बगारो, नमा गे बुझुरना मनो। एन्देर नाम उर्मी नाच गान अदिन अख़दत। एन्देर नाम उर्मी डंडिन अख़दत। एन्देर नाम इन्ना कुँड़ुख़ भाखन अख़दत। याद ननके डीजे नम्है संस्कृति मल्ली। डीजे नम्है संस्कृति मल्ली, नम्है संस्कृति हिके ढुलकी, नगेड़ा, डफला, खेल। अगर नाम जोरदत की नलदत, नाम नम्है आदिवासी मन्ना गही प्रमाण चिअदत। एन्देरगे आदिवासी समाज नू याद ननके मैं मल चलरई, असन हम चलरई। आदिवासी समुदाय नू मैं शब्द गही महत्व मल उई, हम शब्द गही महत्व उई, एकदा अन्ती ओर्मारिन ख़ोंड़ी उई, और नम्है संस्कृति नू जब नाम नलदत, कने ख़ेक्खा नू ख़ेक्खा धरदत की नलदत, कड़मा नू कड़मन धरअर की नलदत, और अन्ती संगे नाम एकता और संगठन गही परिचय चिअदत। और अदिगे इन्ना एन ओन्टा नम्है अयंग बंगर गही कोहाँ चिंता गही विषय नम्है मुन्धारे उइया बेद्दन। आ ढेर खन एन्दरा बअनर, इन्ना इवा गे, अगर इन्ना इवर गे डीजे मल लगाबओर फादर होले मल बरओर। इन्ना इवर गे अगर डीजे मल लगाबओर फादर होले मल बरओर। याद ननके भाई बहन बगारो, दूसरा नमन विस्थापित मला नन्ना, का अन्ती डीलिस्ट मला नन्ना, अनुसूचित जनजाति ती मल्ला उतरना, लेकिन डीजे संस्कृति नू ओन्दरअर की नाम खुद अपन आदोन अपन रीति रिवाज ती गेच्छा होआ लगदत, नमन नामिन डीलिस्ट नना लगदत। और अदिगे इन्ना नमा ओरोत ओरोत इवा भाई बहनर गे बआ ओंगना लगदत कि हम आज के बाद शादी में डीजे नहीं लाएंगे, कोई सा त्योहार डीजे नहीं लाएंगे। अगर हम लाएंगे तो अपने पारंपरिक वाद्यों को लाएंगे, बाजाओं को लाएंगे, ढोलक लाएंगे, डफली लाएंगे, नगेड़ा लाएंगे, मांदर लाएंगे और उसी से हम नाच गान और तब मनोरंजन करेंगे। आपको आज चुनौती लेना होगा, अगर आज आप अपने समाज को बचाना चाहते हैं। इन्ना चुनौती हो तो नेपाल नू नाम ईरकत, जवान कुक्को कुकेर एन्दरा नंजर, बंगाल, बांग्लादेश नू नाम ईरकत, जवान कुक्को कुकेर एन्दरा नंजर, श्रीलंका नू नाम ईरकत, जवान कुक्को कुकेर एन्दरा नंजर, निम्है नू ताकत रई। अगर नाम सही सोच, सही दिशा नू आगे बढ़रओत, नम्है संस्कृतिन जीवित उइया गे ओंगोत। इदी संगेम इसन स्पष्ट रई, परंपराएं, हमारी परंपराएं हमारे पहचान हैं। नम्है परंपरा एन्दरा हिके, इदा अक्कुन नाम ईरकत, बेंजा नेग एकासे मनी डंडा खेरना ती लई करके आखिरी गूटी काना बरना। के याद ननके एका अउला नाम नम्है रीति रिवाजदिन परंपरन अम्बुक चिओत, फिर से नाम नम्है पहचानदिन एबसोत। अदिगे जे भी दव परंपरा रई, संस्कृति रई, इन्ना जरूरत रई कि नाम अदिन बरकरार उइदत नेकअन। इदी संगेम भाषा, एन्दा बग्गे भाई बहनर दव लेखा कुँड़ुख़ भाखा कछनखरआ ओंगदर, ख़ेक्खन उठाबआ तो। ठीक रई, किया। याद ननके, याद ननके, अगर नाम भाषा बल्ला लगदत, कुँड़ुख़ भाखा बल्ला लगदत, होले एकासे नीम बओर एम उराँव हिकदम। अगर हम अपने आप को उराँव कहते हैं तो हमको बोलना पड़ेगा उराँव भाषा, और अगर मैं आज उराँव भाषा नहीं जानता हूँ, मुझे कोई हक नहीं बनता है कि मैं अपने आप को कहूँ कि मैं एक उराँव हूँ। ओन्टा कत्था याद ननके, नम्है मझी नू कई समाज रई, नम्है देश नू ढेर बग्गे समाज रई, अलग-अलग समुदाय रई। तमिलनाडु कला, असन आलर तमिल आलर तमिल कछनखरनर। केरल कला, असन आलर कछनखरनर, मलयालम कछनखरनर। और इबड़ा मलयालम का तमिलन आलर दुनिया गही एकअम कोड़ा नू हूँ रअनर, एकअम हूँ परिस्थिति नू अंड़सका केरका रअनर, आर तम्है भाषा संगे जोड़का रअनर। और नाम कटिसन पढ़दत लिखदत का मला एन्दरा बअदत, हम उराँव भूल गए। अना हरो, उराँव दिन मल बओत, उराँव दिन बल्लोत, होले एकासे बओत अन्ती एम उराँव हिकदम का कुँड़ुख़म हिकदम? और अधिक इन्ना ई कत्थन नमा गे अख़ना मनो, नीन पढ़ा लिखा, अंग्रेजी हूँ फर्राटे ती बआ, हिंदी हूँ फर्राटे ती बआ, संगम संगम कुँड़ुख़ कत्थन हूँ नीन फर्राटे ती बआ। और आलरिन तेंगा कि भले एम कुँड़ुख़म हिकदम, लेकिन इन्ना एम हूँ उन्नति नन्ते इंग्लिश बआ ओंगदम, इन्ना एम हूँ पढ़ते लिखते, उन्नति नन्ते विकास नन्ते, अन्ती हिंदी दव लेखा बआ गे ओंगदम। लेकिन इन्ना निमा गे प्रमाण चीतो, प्रमाण नन्तो कि एम इन्ना कुँड़ुख़ भाषन दव लेखा अख़दम। इदी संगेम याद ननके दुलारे भाई बहन बगारो, इन्ना धार्मिक विश्वास हूँ नमा गे ओन्टा पहचान चिई। और आदिवासी समुदाय गे संविधान अन्ती ओन्टा ई बग्गे अड्डा चिच्चा कि आर जे भी धर्मन मनातनर आर मना गे ओंगनर, लेकिन आर तम्है रीति रिवाज दिन हूँ अम्बनर एबसनर नेकअन, अपन संस्कृतिन हूँ अम्बनर मौधनर नेकअन। और धर्म जे हिके आदिवासी गही पहचान गही चिन्हा मल्ली। ई लुतुर समिति एकसन किन हूँ धर्म गही कत्था मल बई कि धर्म के आधार पर किसी समुदाय को आदिवासी के रूप में लिया जाएगा या नहीं लिया जाएगा, आद ओन कत्था मल आनी। लेकिन इदा नम्है सांस्कृतिक परंपरा, भाषा, रीति रिवाज इबड़ा जे हिके निश्चित तौर ती नमा गे ओन्टा अधिकार ची तिंगी कि नाम अनुसूचित जनजाति ता आलर हिकदत, आदिवासी हिकदत और नम्है अलग से ओन्टा पहचान रई। और अदी गे इन्ना नमा ओर्मत गे जरूरत रई कि नाम इबड़ा दव दव गुन्नन इबड़ा। इदी संगेम ई लुगुर समिति तिंगी कि जो समाज पिछड़ा है, समाज में पिछड़ापन, सोशल बैकवर्डनेस, इदा ईद हूँ अन्ती ओन्टा आदिवासी गही पहचान हिके। इदी संगेम आर्थिक पिछड़ापन, नाम नम्है आर्थिक स्थिति उठाबआ गे, मइय्याँ उठाबआ गे, परता तोड़न्ता, खंजपा मइय्याँ, फल फूल मइय्याँ, का अन्ती, कांडा मइय्याँ, फल मइय्याँ, आश्रित रअदत। एकातरा मदगी रई, मदगी खतरना बेड़ा नू, आलर मदगी पेसना नू लगनर कानर। एकाखने आलर अन्ती, तेला अतख़ा चोख़ना रई, होले तेला अतख़ा चोख़ा गे लगदत कादत। इदिन एकला मला नम्है जीविका परता मइय्याँ का उर्मी खंजपा का पूँप का अतख़ा का जड़ी बूटी अदी मइय्याँ निर्भर ननी और अदी गे नम्है पहचान इन्ना गूटी मानिम बओत होले मल्ला बिसका। पहें इन्ना जरूरत रई ई प्रकृति संगे हेद्दे ती जोड़ अरअना। एन कटी संक्षिप्त से मेना बेद्दन। एन्दा बग्गे नाम भाई बहन नम्है एड़पा ता उखड़ी एकसन रई अच्छी तरह से कादत। मल्ला इरका ढेर बग्गे आलर। नाम स्कॉलरशिप गे एन्दरा भरदत। आय प्रमाण पत्र, और ई आय प्रमाण पत्र स्थित परी नम्है एन्दा बग्गे जमीन रई, खल्ल उखड़ी रई, टोंका रई। इन्ना खेद गही कत्था ई हिके दुलारे भाई बहन बगारो। अगर हमारे पास कुछ जमीन होगा, अगर हमारे पास कुछ जमीन होगा, तो कल हम कह पाएंगे कि हम यहाँ के स्थायी निवासी हैं। एम इस्ता स्थायी ख़द्द ख़र्रम हिकदम, इसन नम्है ख़ल्ल टोंका रई। अगर नाम नम्है जल जंगल जमीन गने अपन लगाव मुंजो चिओत, होले नाम निश्चित रई नम्है पहचान अदिन हूँ एबसोत चिओत। और इन्ना खेद गही कत्था ई हिके नाम नशा पान नू एबसरआ लगदत, नम्है समाज नशा पान नू काला लगी और जुक्किम पैसा गे अपन ख़ल्ल उखड़िन नाम बंधा नना चिआ लगदत दूसरर गे, और अबड़ा दूसरा आलर आ कट्टिसन पैसा बंधा होचका पैसा तिकिन अन्ती ख़ल्ल गही रजिस्ट्री दूसरर गे नना चिआ लगदत। इन्ना इजरा सचेत मना, बुझुरआ ई गड्डी कत्थन कि एन आदिवासी तब तक रओन जब एंग्है एड़पा पल्ली नू ख़ल्ल उखड़ी रओ का एंग्है अन्ती पहचान निश्चित अड्डा नू रओ। और अदी गे इन्ना नमा ओर्मत गे अन्ती एजरना मनो, इदी संगन एन बाचकन। शिक्षित समाज जो होता है, आगे बढ़ता है। अशिक्षा का बहुत हले इन्ना शिक्षा ही प्रति प्रेम जे रई आद नम्है युवा पीढ़ी नू धीरे धीरे मुंजरा लगी। एन चेरो मंता मास्टर्स गने कछनखरआ लक्कन, आस बाचस फादर, एन चेरो एंग्है ख़द्दर नीरकन कन बकरकन केरकन, दू झन ओन्डर की स्कूल बरचर। ओन्डर की स्कूल बरचर, आर गे लज्जे ना बिज्जे एन्दरा हूँ मल्ला, गुरुजन ने मनी, त गुरु मन्नर कोई आर गे सम्मान मल्ला। मैं आज हमारे भाइयों से कहना चाहूंगा, इन्ना एन एंग्है भाई ती बआ बेद्दन, अमके नाराज मना दुलारे भाई बगारो। इन्ना नाम ढेर बग्गे आलर नशा नू बेड़ारआ लगदत। ढेर बग्गे आलर गे अन्ती काम नू रुचि मल्ला। ढेर बग्गे आलर इन्ना पैसा कमाबअना ही मल सोचदत। नम्है बहिनर पढ़ना लिखना नू आगे बढ़रआ काला लगनर। आर गे दव वर चाहिए याद ननके। अगर उनके लिए आप एक अच्छे वर तैयार नहीं हो सकते हैं, हमारी बहनें कल शादी कहाँ करेंगी? वे यही देखेंगे, आर इदिन की मेहरोर एकसन सुरक्षा रई, ने एंगन दव लेखा पोसो, ने एंग्है उर्मी आवश्यकतन पूरा ननो, और निश्चित तौर पे एरो। जब पेल्लो एरा इदा बरचका चलेला, आर कुछ कुछ कत्थन गा मल हनियर। हुरमिन तक के जब पेल्लो एरना गही कत्था मनी, होले एन बअनर आलर एन्दरा ननी, संस्कारी रई का मल्ला, उर्मी नलखन दव लेखा ननी का मला, अख़ी का मला, मंडी अम्ख़ी नना गे अख़ो का बल्लो। मेन्नर का मला। इन्ना नीम हूँ मेनके जो अख़ा ही बारे नू कि गोहला उइय्यकदस का मला, दव लेखा उर्मी संस्कार आस मइय्याँ रई का मल्ला। मैं खेद के साथ कहना चाहूंगा, आज हमारे बहुत सारे माताएं बहनें दूसरों के पास शादी करके जा रहे हैं। इदी गे जिम्मेदार ने हिके, इदी गे जिम्मेदार ने हिके, नीम और एन। और इदी संगे इन्ना बहिनर गे हूँ बुझुरना मनो, ओन्टा समाज गही पहचान का जे ओन्टा दव नामे रई, परिवार गही जे इज्जत रई, अति धर्म गही ओन्टा जो विशेषता रई, अति नाम इन्ना कमदत की उइदत नेकअन। अगर नाम एक दूसरारिन मल संग्रहण अखरोत, दुलारे भाई बहन बगारो, नम्है समाज इन्ना मला नेला बर्बाद मनो कालो। नेला समाज ता, पद्दा ता, एड़पा पल्ली ता जिम्मेदारी नम्है कानो बरओ, इदिन ने आगे बढ़ाबओ। नाम। और नाम ओन्टा जिम्मेदार भाई मनर की, जिम्मेदार बेटा बेटी मनर की, अगर ई नलखन नन्दत, निश्चित तौर ती नाम आगे बढ़रआ ओंगोत। लेकिन अगर नाम इन्ना जिम्मेदारी मल होओत, बुराई ती मल लड़ोत, नाम छितिर बितिर मनोत कालोत, नम्है ख़ल्ल उखड़ी धन खुर्जी जमा बेड़ारओ। मुझको आज मोटरसाइकिल चाहिए, एंगा गे इन्ना गाड़ी चाहिए, एंगा गे शान शौकत गही चीज चाहिए, लेकिन एंगा गे मेहनत नन्ना गा मल बरई। अगर एंगन मेहनत मल ननोन, होले गा नेला ख़ल्लन नीकिम जुन बीसोन, कटिसन गुमके कि नाम इन्ना एका प्रकार लगदत। और अदी गे इन्ना नाम समाज दिम बचाबआ बेद्ददत, नशा ती हूँ इन्ना नमन समाजदिन बछाबअना मनो। चेरोन, एन कछनखरआ लिक्कन ख़ने, ओन्टा बंगस बाचस। ओन्दुल ओन्टा ख़द्दस, फादर, एन ईरकन कक बतकन केरकम, एम ऊरी चेड्डकम की बरचकम, एम्है बरना ती आगे आस पंक्ति नू उक्करस। एम्है बरना ती आगे आस पिटरी नू उक्करस, केका बरकुन ऊरी चेड्डका अयंग बंगर बरओर होले आर गे झरा ख़क्खरो होले तिंगा हूँ झरा ख़क्खरो। एरा, नम्है परिस्थिति एका तरा काला। एका अयंग बंगर नमा गे जिंदगी चिअनर, नमा गे डहरे एदनर, नमा गे मेहनत नन्नर, नाम आर गे प्रति इज्जत मला चिअना। दुलारे भाई बहन बगारो, अगर नाम दूसरर गे इज्जत मल चिओत, आलर गे इज्जत मल चिओत, एन्देर नाम असरा नेला नेखन ती इज्जत ख़क्खा गे, नना गे ओंगोत मला। अगर नाम इन्ना इज्जत गही असरा नन्दत, अगर नाम इन्ना सम्मान गही असरा नन्दत, नाम इन्ना ओन्टा दव परिस्थिति गही असरा नन्दत, ना आवश्यकता रई कि नाम दव परिस्थिति कमना नू पड़सदत नेकन, इज्जत चिअना नू नाम आगे बढ़दत नेकन, और अन्ती दूसरर ही कत्थन ईमानदारी पूर्वक मेनर मानिम ओन्टा दव आल मना गे आगे बढ़दत नेकन। एरा इन्ना मुरुख दव कत्था मुन्धारी दा लिखतार की किरकिरी। बेगा तो इदिन संगेम नीम बढ़ान रही के। युवा, तुम आशा के तीर्थयात्री बनकर यीशु के साक्षी हो। नाम इन्ना यीशुस गही साक्षी एकासे बनोत? आदिवासी समाज गही साक्षी एकासे बनोत? अपन संस्कृति गही साक्षी एकासे बनोत? दव आल मन्ना गही साक्षी नाम एकासे ना दूसरर गे चिओत? इन्ना नमा गे इजरना लगी। जो समाज सोता है, वो भूखता है। जो समाज जागता है, मेहनत करता है, वही पाता है। अगर इन्ना नाम सजग मनर की एन्दरा बुराई रई, एन्दरा कमी रई, अगर अदिन नाम बुझार गे ओंगोत, एन सोचदन नाम होरमत दव लेखा आगे बढ़रआ ओंगोत। और याद ननके दुलारे भाई बहन बगारो, एकसन आध्यात्मिकता रई, एकसन आध्यात्मिकता रई, असन के एक दूसरर गे सम्मान रई। और एकसन एक दूसरर गे सम्मान रई, असन के एक दूसरर गे प्रेम रई। और एकसन एक दूसरर गे सच्चे अर्थ नू प्रेम रई, दुलार रई, असन के सच्चे अर्थ नू ज्ञान हूँ रई। अदिगे एन होरमा भाई बहनर ती असरा ननन। ने जे इन्ना स्कूल कादत, दव लेखा पढ़ो। हम पास होने के लिए ना पढ़ें, नाम पास मना गे एकला मल पढ़ोत, पहें जिंदगी दव कमआ गे पढ़ोत। इन्ना अगर नाम पढ़चकत लिखचकत होले असरा ननोन काम नना गे नाम शुरू ननदत लगे। कोहाँ कोहाँ नौकरी गही एकला नाम इन्ना असरा मल एरोत, अगर कोहाँ कोहाँ नौकरी गही एकला नाम असरा एरोत, नाम आगे बढ़रआ गे पोल्लोत। इन्ना छोटे छोटे व्यवसाय ननर की नमा गे इन्ना आगे बढ़, जिससे कि नम्है समाज बचकी नेकन। और ने अक्कुन अन्ती व्यवसाय नना लगनर, छोटे छोटे दुकान खोलचका रअदत, कैनरा में काम नना लगदत, एन असरा ननोन नाम आरिन प्रोत्साहित नना गे, आर गुस्ते करती सामान खेंदत नेकन, होदत नेकन, और नम्है दिम समाज दिम नाम बढ़ियर कमदत नेकन। और जब तक नाम व्यवसाय नू मल एत्तोत, जब तक नाम व्यवसाय नू मल एत्तोत, ई नम्है राजी नू शासन नना गे हूँ नाम पोल्लोत। और अदिगे इन्ना नमा ओर्मा भाई बहनत गे व्यवसाय नू एतना मनो, संगेम संगेम नलख नन्ना मनो और एक दूसरारिन आ नलख ती जोड़ना मनो, जिससे कि नाम संगेम आगे बढ़रआ गे ओंगदत नेके। इदी संगेम एन दुलारे भाई बहन बगारो आग्रह ननन। इन्ना इदा ई कोहाँ भीड़ नू संख्या नू नाम तीर्थ यात्रा गे बरचका रअदत। कतिसन गुनोत अहें, एन्देर हमेशा नम्है गिरजा पद्दा ता चाहे पल्ली ता एन्नेम निंदकी रई। असानिम समारोह मनी होतकलन ती एम अपन अदिन एदा गे कादम के आलारिन एरा गे कादम। भाई बहन के नम्है पुरखर गही स्थिति एकासे रहचा और ई धर्म दिकिन, ई विश्वास दिकिन नम्है पुरखरिन डहरे एदा शिक्षा चिच्चा और आल बन्ना नू सहयोग चिच्चा। और अदिगे एन असरा ननन नाम ओर्मा भाई बहनन ई जुबली साल में एकला मला हमेशा गिरजा कादत नेकन, विश्वास नू बड्डे बड़ियर मनदत नेकन और गिरजा नू विशेष रूपे ती उर्मी नू अगुवाई ननदत नेकन, जिससे कि मानिम नाम ओन्टा दव आदिवासी ईसाई समुदाय के रूपे नू आगे बढ़ते हुए दूसरा गे हूँ दव शिक्षा, दव उदाहरण अरा ओन्टा कोहाँ सीख चिआ गे ओंगदत नेकन। धन्यवाद। इदी संगेम एन निमा ओर्मा इवा भाई बहनर गे ढेर बग्गे शुभकामनाएं चिअदन अरा असरा हूँ नन्दन कि नाम नेला तल्ला नू जिम्मेदारी होत नलख ननोत और बरना पीढ़ी गे ओन्टा दव अन्ती उदाहरण अम्बोत की कालोत, जिससे कि आर हूँ नमन एरर की नम्है ख़ोख़ा ख़ोख़ा गुट्ठर आगे ओंगनर नेकन। जय जीसू, धन्यवाद।